आई सबसे पहले हम गए अरविंद चौहान रवा साहब के दसन हजूर के गोर छुके गोर लगातानी एक माई के भजन बा रवा साहब के सुनावल चाहतानी। आशा ना पूरा विश्वास बा कि रवा साहब के अच्छा लगी। कहल बा कि माई मक्का माई मत डाहिया कि माई मथुरा काशी कि जे माई के करी न पूजा धर्म करम सब नासी कि का राजा माई के ना चुकवल भगवान हो कि महिमा महान माई के क्या याद दक्षिणा का किनमिए के ठैया जहाँ सात मैया निमिए के ठैया जहाँ सात मैया अरे आपन सिरावा नवावे मलिनिया मई के चरनिया दबावे मलिनिया मई के चरनिया दबावे कि चर बज भोरवा चंद के अजोरवा वीर हनुमान पहरदार हो चर बज भोरवा चंद के अजोरवा वीर हनुमान पहरदार हो भैरो जी भैया जहाँ दुर्गा मैया भैरो जी भैया जहाँ दुर्गा मैया अरे आपन सिरावा नवावे मलिनिया मई के चरनिया दबावे मलिनिया मई के चरनिया दबावे सुतला में रहनी हम जागल मंदिर पर घंटा बाजल हो सुतला में रहनी हम जागल मंदिर पर घंटा बाजल हो गईनी मंदिरिया लागल रहे भिरिया गईनी मंदिरिया लागल रहे भिरिया अरे साधु बाबा धरे ले ध्यान मलिनिया मई के चरनिया दबावे मलिनिया मई के चरनिया दबावे।